मीरपुर خبر شامل ख़बर शामिलु कंदासीं बहिरो चीफ शाहिद में ख़ासि जे इलाइक़े नूरियाबाद अख़्तर कॉलोनी महमूदाबाद जे इलाइक़े वासियुनि जो महीने खां सड़ियल ट्रांसफार्मर तब्दील न करण खिलाफ़ु लोको फाटक ते एतिजाज मुज़ारो करे धरणो आहियूं हुन मौक़े ते ख़िताबु कंदे अखनि लाला अज़हर सलमान रिंद कारी हाश में ॿियनि चयो त महीने खां बिजली जो ट्रांसफार्मर सलियल सड़ियल हुजण करे इलाइक़ेवासी सख़्तु अज़ियतनि खे मोह ॾेई रहिया आहिनि घरनि में पीअण जो पाणी जी पिणु खोट पैदा थी वई आहे केतिरा भेरा हेस्को अमलदारनि खे शिकायत करण बावजूद ट्रांसफार्मर तब्दील न कयो वियो जेका सरासर ज़्यादी आहे हेसको अमले पारां सॼे ट्रांसफार्मर तब्दील करण रिश्वत पिणु तलब कई वई आहे हिननि इल्ज़ाम हण वाबडा वारा मंथनल अवज़ कुंडा लॻाए खे लखे रुपियनि जी मुंद में रिश्वत वरिती थी वञे जॾहिं वाबडा ऑफिस खां